अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम द न्यूज़ रिव्यू संगत मां आहियां मुंहिंजो मेज़बान फ़याज़ नाइज। नाज़रीन, अॼु 12 अक्टूबर आहे ऐं 12 अक्टूबर मुल्की तारीख़ जे उन्हनि निभागनि ॾींहंनि मां हिकु आहे जॾहिं मुल्क जे अंदरि आइन ऐं क़ानून जी लताड़ कंदे मुल्क मथां मार्शल लॉ मड़ी वई। बिल्कुलु नाज़रीन, 1999 जो उहो ॾींहुं हुयो, बल्कि उहा शाम हुई जॾहिं उन वक़्तु जे हिकिड़े फ़ौजी आमिर जनरल परवेज़ मुशर्रफ मुल्क जे मथां मार्शल लॉ हई ऐं उन वक़्त जे वज़ीर आज़म मियां नवाज़ शरीफ़ साहब जी हुकूमत खे ख़तमु कयो वियो। मियां नवाज़ शरीफ़ साहब खे गिरफ़्तार कयो वियो ऐं उन गिरफ़्तारी खां पोइ जेको आहे उन जे मथां जहाज़ जी हाई जैकिंग जो केस दाख़िल कयो वियो ऐं उन हाई जैकिंग जे केस में उनखे सज़ा पिणु ॿुधाई वई ऐं शरीफ़ फैमिली खे पोइ वरी सऊदी अरब ऐं ॿियनि मुल्कनि जी सिफ़ारिश ते उन्हनि जी जेको आहे मुदाख़लत ते उनखे मुल्क खां ॿाहिरि ॾिनो वियो। मुशर्रफ साहब पहिरियों NRO जेको ॾिनो हुयो उहो शरीफ़ ॿाहिरनि खे मिलियो हुयो ऐं ॿाहिरियां जहाज़ आयो हो, उन जहाज़ ते उहे हलिया विया हुया। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त उन वक़्तु मियां नवाज़ शरीफ़ साहब ऐं संदसि ख़ानदान हिकु अहिड़े फ़ौजी आमिर सां इहो एग्रीमेंट कयो हुयो जंहिं हुननि जी हिकिड़ी बकौल हुननि जी हिकिड़ी चूंडियल हुकूमत खे ख़तमु कयो हुयो ऐं उन चूंडियल हुकूमत जे ख़तमु करण वारे जर्नल सां हुननि 15 सालनि जो मुआहिदो कयो हो त 15 सालनि ताईं सियासत में न ईंदा। बहरहाल पोइ वक़्तु अॻिते हलियो ऐं मुशर्रफ जो दौरु दुनिया जे हर आमिर वांगुरु मुल्क जे मथां अज़ाब जो दौरु रहियो। उन सॼे दौर में मुल्क जे अंदरि तमामु घणी दहशतगर्दी थी, ख़ासि तरह जॾहिं 9/11 जो वाक़ियो थियो। अमेरिका जे ट्विन टावर्स जे मथां अलक़ाइदा जे दहशतगर्दनि हमिलो कयो। उनखां पोइ अमेरिका हिन ख़िते जे अंदरि जेका मामला कया, उन वक़्तु अमेरिका जे पारां अॼु जीअं सूरत हाल आहे त असांजो वज़ीर आज़म हर इंटरव्यू में परॾेही मीडिया उनखां इहो सवाल कंदी रहे थी त बाइडन तव्हां असांजा न ॻाल्हायो आहे, त ॼण चओ त हू असांजे वज़ीर आज़म खे इन वे परॾेही मीडिया इहो सवाल करे शर्मसार करणु चाहींदी आहे। उन वक़्तु बि जेको हुयो 2 साल परवेज़ मुशर्रफ जेको हुयो उन खे कंहिं गाह न पियो विधो, पर जॾहिं 9/11 जो सान्हो थियो उनखां पोइ जेको आहे हुननि ॻाल्हाइणु शुरू कयो ऐं उन ॻाल्हाइण खां पोइ जेको आहे हुन सां ॻाल्हायो अमेरिका जे उन वक़्त जे सदर बुश न को उन वक़्त जे परॾेही वज़ीर ॻाल्हायो, पर हक़ीक़त में उन वक़्तु जेको आहे अंडर सेक्रेटरी हिकिड़े उनखे फ़ोन करे चयो ऐं चयो त यू आर विद अस और नॉट विद अस। ऐं चयो मुशर्रफ लिखियो आहे त हुननि असांखे चयो जेकॾहिं तूं असां सां गॾु न हूंदे असां तोखे स्टोन एज में पहुचाए छॾींदासीं। इहा धमकी हिकिड़े अंडर सेक्रेटरी असांजे कमांडो खे ॾिनी ऐं कमांडो जेको आहे उन हिकिड़ी फ़ोन ते न त कंहिंसां गुफ़्तगू कई, न कंहिंसां सलाह कई, न कोर कमांडर कॉन्फ्रेंस, न कंहिं ॿिए का इदारे मां सलाह करण खां बजाए हुन फ़ोन ते ई जेको अमेरिका घुरियो या जेको न घुरियो उहो उन्हनि जे हवाले करे छॾियो। बहरहाल इहे ॻाल्हियूं बि रिकॉर्ड ते आयूं त जेको आहे परवेज़ मुशर्रफ अमेरिका ऐं CIA जे चवण ते अलक़ाइदा ऐं ॿिया जेके मुख़्तलिफ़ जेके उन्हनि खे माण्हू घुरिबल हुया उन्हनि खे पकिड़े उन्हनि खे प्राइवेटली उन्हनि जे हवाले कयो ऐं उन जा प्राइवेटली पैसा वरिता। इहा ॻाल्हि बि रिकॉर्ड ते अची वई आहे त उन हिकिड़े रियासत जे सरबराह जे तौर ते ऑपरेट करण जे बजाए हिकिड़े गैंगस्टर तौरु जेको आहे हुन ऑपरेट कयो ऐं उनजो जेको गैंगस्टर वारी इहा माइंड सेट हुयो उहो असांखे उन वक़्तु बि नज़र आयो जॾहिं हुन 12 अक्टूबर ते जेको आहे पंहिंजो 12 मई ते जॾहिं पंहिंजो चीफ जस्टिस जी हिमायत में रैली कढी पिया वई मुल्क जे जमहूरियत पसंदि क़ुवतुनि पारां 12 मई 2007 ते। उन वक़्तु उन रैली जे मथां जीअं हुन MQM जे दहशतगर्दनि खां फायरिंग कराए ऐं कराची जे शहर ते खून जूं नदियूं वहायूं, उहा बि उनजी गैंगस्टर वारी माइंड जेका जी अक्कासी करे थी। उनजे गैंगस्टर वारे माइंड जी अक्कासी इहा ॻाल्हि बि करे थी त जॾहिं अकबर बुगटी सां मामला हुनजा ठीकु न पिया थिया, अकबर बुगटी सां ॻाल्हाइण लाइ जेका कमेटी वई वसीम सजाद, शुजात ऐं मुशाहिद हुसैन साहब जी हुन में जेका आहे हिते मुश्तमिल हिकिड़ी कमेटी हुन पाण ठाहे मोकिली, उहा कमेटी ॻाल्हियूं तइ कयूं, पर हुनजो जेको गैंगस्टर वारो माइंड हो जेको उनजे करे हुन उते बुगटी साहब खे बि शहीद कयो। मुशर्रफ जो दौरु जंहिंमें अकबर बुगटी जी शहादत थी, पर उनखां बि वॾो सान्हो जेको थियो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत थी, जंहिं मुल्क जे जेको आहे बुनियादनि खे लोॾे छॾियो ऐं
यकीनी तौर ते उहो जेको सानियो हुयो उन वक़्तु मुल्क सॼो सख़्ते में अची वियो हुयो, पर शाबाश आहे पाकिस्तान जे सदर आसिफ अली ज़रदारी खे, जंहिं उन वक़्तु उन सॼे ॾुख खे, उन सॼी तकलीफ़ खे, उन सॼी पीड़ा खे ऐं उन सॼी जेका नफ़रत हुई मुशरफ़ सां ऐं पंहिंजो इन ऐं केतिरे हद ताईं उहा नफ़रत जेका आहे उन मुशरफ़ जी ज़ात खां वधीक जेको आहे उहा वधीक फैलाव करे वई हुई, उन खे एड्रेस कंदे जेको आहे चयो त पाकिस्तान खपे। ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु जेको आहे चयो त जमहूरियत बहितरीनु इंतकाम आहे, असां जमहूरियत जे थ्रू ई बेनज़ीर भुट्टो साहिबा जो इंतकाम वठंदासूं। इहे ॿई जेके नैरेटिव हुया, जेकॾहिं 2007 में 27 डिसंबर जे साने खां पोइ न अचनि हा त उन वक़्तु बि तमामु वॾो नुक़सानु थी पए सघियो, अहिड़ो ई नुक़सानु जहिड़ो 71 में थियो हुयो, छाकाणि त उन वक़्तु बि बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत में सिंध जो कुंड जेका आहे उहा ॿरी रही हुई। सिंध जे हर घर में मातम हुयो, सिंध जे हर जेको आहे घिटी में जेको आहे हिकु सफ़ा जेको आहे मातमी जेके जलूस हुया, हर घर में जेको आहे तॾो छायल हुयो। बहरहाल मुशरफ़ जो दौरु जेको आहे उहो जेको 1999 खां शुरू थी 2008 में पूरो थियो, उन दौर में हुन जिते एॾियूं वॾियुनि शख़्सियतुनि जा क़त्ल कराया ऐं मुल्क जे अंदरि इहा रियासत खां बालातर हिकिड़ी गैंगस्टर वारी जेका आहे उहा ठाही, ऐं जिन खे अॼु ऐं उनखां पहिरें राज एजेंट चयो पियो वियो, उन राज एजेंटनि जी जंहिं नमूने सां हुन मालिकी कई, उन्हनि जे मथां जेको छप्पर ऐं छांव थियो, उनखां अलावा जेको आहे जहिड़े नमूने हुन मुल्क जे हिकिड़े बावकार हिकिड़े एटमी ताक़त मुल्क जे हुनखे हिकिड़े अंडर सेक्रेटरी जे फ़ोन कॉल ते पंहिंजा समूरा मफ़ाद हुन जे ताबे करे छॾिया। न सिर्फ़ु इहो, पर जहिड़े नमूने हुन दहशतगर्दनि खे पाले ताते वॾो कयो ऐं उन्हनि दहशतगर्दनि जे कोलाब्रेशन सां ई हुन बेनज़ीर भुट्टो साहिबा जे मथां हमिलो करण जी कोशिशि कई 18 अक्टूबर ते, ऐं उहो हमिलो तोड़े जो बीबी साहिबा उनमें ऐं पीपल्स पार्टी जी क़यादत उनमें महफ़ूज़ रही, पर उहो हमिलो बि यकीनी तौर ते तमामु हिकु ख़ौफ़नाक अमल हुयो। मुशरफ़ उन पंहिंजे दौर में जिते लिसानियत खे फ़रोग़ ॾिनो ऐं कराची जे अंदरि जेको आहे हिकिड़ी लिसानी नफ़रत जे बुनियाद ते कमु कंदड़ गिरोहनि खे जी जेका आहे पंहिंजो उन्हनि जे मथां हिकिड़े उन्हनि जी मालिकी कई, उन्हनि खे पाले ताते वॾो पिए कयो, उनखे ताक़तवर पिए कयो, ऐं जहिड़े नमूने हुन फ़िरक़ेवारियत खे पंहिंजो हथी ॾिनी ऐं मुल्क जे अंदरि वॾा वॾा फ़िरक़ेवाराना फ़साद थिया ऐं तमामु घणो जेको आहे हमला थिया हिकिड़े फ़िरक़े जे माण्हुनि जे मथां। उन सां गॾोगॾु हुन जहिड़े नमूने सां मुल्क जे अंदरि लाक़ानूनीअत जो इहो इज़हार पंहिंजो कयो, जीअं मूं तव्हांखे ॿुधायो 12 मई ते थियो त हुन जेको आहे प्राइवेट MKM जा हथियारबंद घुराए जेको आहे सभिनी पार्टियुनि जे हथरू रस्ता रोक कई। इहे समूरा अमल जेके आहिनि, इहे समूरा अमल ॿुधाइनि था त उहो जेको दौरु हुयो उन वक़्तु न आइन जी का हैसियत हुई, न कानून जी हैसियत हुई। पछाड़ी में हुन वञी पाकिस्तान जे सुप्रीम कोर्ट सां वञी अटकियो ऐं सुप्रीम कोर्ट जे समूरनि जजनि खे जेको आहे हुन नज़रबंदि करे छॾियो। 3 नवंबर जी एमरजेंसी खां पोइ बेनज़ीर भुट्टो साहिबा वापसि आई ऐं हुन अची चयो त इहा ॻाल्हि हाणे न हलंदी ऐं असां पाकिस्तान जे आइन ऐं पाकिस्तान जे इदारनि जे तहफ़ुज़ लाइ कंहिं बि आमिर खे इजाज़त न ॾींदासूं त उहो इन तरह जा क़दम खणे। बहरहाल मुशरफ़ जो दौरु तोड़े जो जीअं पाण गुफ़्तगू पिया कयोसीं त शरीफ़ भाइरनि त खणी 15 सालनि जी एग्रीमेंट करे लिखी पढ़ी जेको आहे हुतां हलिया विया ऐं उनखां पोइ जेको आहे पर मुल्क इहो सॼो अरसो भोगींदो रहियो। मुल्क जे अंदरि जेको कुझु बि थियो पए उहो फ़र्द वाहिद खे जी ख़ुशामत लाइ थियो पए ऐं उन सां गॾोगॾु मुल्क जे अंदरि जेका आहे न आइन ऐं कानून जी बालादस्ती रही ऐं हू खुलेआम चवंदो हुयो त बेनज़ीर भुट्टो ऐं नवाज़ शरीफ़ जेके उन वक़्तु वॾियुनि पॉलिटिकल पार्टीज़ जा सरबराह हुआ, बेनज़ीर भुट्टो साहिबा ताला बिलाशुबा मुल्क जी सभ खां पॉपुलर लीडर हुई, उन्हनि जो पाकिस्तान जी सियासत में को रोल कोन्हे। ऐं पर आख़िर में जॾहिं हू ॿई आया, मुशरफ़ वेठो हुयो ऐं इलेक्शन थिया पए, उन वक़्तु मुशरफ़ खे ख़बर हुई त मुशरफ़ जी शिकस्त यकीनी आहे, पर हुन जेको आहे वॾो हिकिड़ो अहिड़ो कमु कयो जंहिं मुल्क जा बुनियाद लोॾे छॾिया ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर ते शहीद कयो वियो। मुशरफ़ मुल्क जे बुनियादनि खे ऐं वाहिद माण्हू आहे परवेज़ मुशरफ़ जंहिं पंहिंजे हिन दौर में 2 दफ़ा मुल्की आइन टोड़ियो, 1999 ते टोड़ियईं, वरी 3 नवंबर 2007 ते बि हुन एमरजेंसी नाफ़िज़ कई, जंहिंजे करे मोहतरमा मोटी आई त हू पंहिंजे इक़्तिदार खे
डिघो करण लाइ, इक़्तिदार जे पंहिंजे उन मुद्दे खे डिघो करण लाइ हुन हर उहा हरकत कई जेका हुनजे इक़्तिदार खे तूल ॾेई सघे, उनखे डिघो करे सघे। ऐं उन जे लाइ हुन कॾहिं बि इहा परवाह न कई त उन सां मुल्क जे अवाम, मुल्क जे अवामी मफ़ादनि, मुल्क जे अंदरि भाईचारे, मुल्क जे अंदरि रवादारी, मुल्क जे अंदरि क़ानून जी बालादस्ती, मुल्क जे अंदरि आइन जी बालादस्ती ऐं मुल्क जे बुनियादनि खे पहुचंदड़ नुक़सानु, कंहिं बि शइ जी हुन परवाह न कई। हू अहिड़ो हिकिड़ो माण्हू हुयो, तव्हां तसवुरु कयो त हिकिड़े गैंगस्टर वांगुरु माण्हू पकिड़े अमेरिका खे प्राइवेटली ॾींदो हुयो। इहो माण्हू जॾहिं उनजे मथां मुक़दमो तइ थियो त उहो मुक़दमे खां निकितो वियो। उनजे मथां कई मुक़दमा पाकिस्तान में आहिनि। 3 नवंबर जो मुक़दमो आर्टिकल 6 जे बुनियाद ते उनजे मथां हिते पंहिंजो पाकिस्तान जे कोर्टुनि में पियल आहे। बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत जो मुक़दमो, अकबर बुगटी जी खे क़तल करण जो मुक़दमो, इहे समूरा ॿिया केतिरा ई केसिस आहिनि जेके परवेज़ मुशर्रफ जे इंतज़ार में पिया आहिनि। पर हू हुन वक़्तु बहरहाल हितां मुल्क जे ताक़तवर फोर्स जे हुन सां हितां हलियो वियो ऐं अॼु हिते वरी वापसि न अची सघियो आहे। त बुनियादी जेको सुवालु आहे उहो इहो आहे त पाकिस्तान जे अंदरि जॾहिं बि इहे वक़्तु आया आहिनि, इतफ़ाक़ जी ॻाल्हि आहे त 5 जुलाई 1977 ते जॾहिं मुल्क जे अंदरि पंहिंजो इहो थियो पए, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिब जी हुकूमत ख़तमु कई वई ऐं उहो मुल्क जो पहिरियों चूंडियल वज़ीर आज़म हुयो, मुल्क जो सभ खां पॉपुलर अॻवान हुयो। जनरल ज़ियाउल हक़ जहिड़े बीमार ज़हन जे माण्हू जॾहिं इहा हरकत कई, इतफ़ाक़ इनखे पॉलिटिकल एनालिस्ट नथा मञनि। उहे सम्झनि था त इहो बाय डिज़ाइन इंटरनेशनल फोर्सिस करायो हुयो ऐं उनजे करे ई 5 जुलाई खां 2 साल पोइ 1979 में सोवियत फोर्सिस अफ़गानिस्तान जे अंदरि आया ऐं पोइ ज़िया जेको आहे इतिहादी बणियो अमरीका जो। ईअं ई 1999 में परवेज़ मुशर्रफ आयो ऐं 2001 में 9/11 थियो ऐं वरी मुशर्रफ जेको आहे इतिहादी बणियो अमरीका जो। ईअं जीअं पोइ एपिसोड में थियो हो त असांजे आमरनि खे हमेशह जेका आहे आलमी जेके पंहिंजो ताक़तुनि जे पुठि भराई सां, बल्कि उन्हनि पंहिंजी एजेंडा सेट करण खां पोइ इन्हनि खे जेको आहे अॻुवाट वक़्त खां अॻे इन्हनि खे उते फिट कयो वेंदो आहे ताकी जॾहिं उहो साल 2 खां पोइ वक़्तु अचे त उन वक़्तु का चूंडियल हुकूमत, का पार्लियामेंट, को अवाम, को एहतजाज, का बि अहिड़ी शइ न थी सघे, हर शइ खे उहो कंट्रोल करे सघनि। सो अॼु 12 अक्टूबर आहे ऐं परवेज़ मुशर्रफ अॼु जे ॾींहं ते 1999 में हिकु पार्लियामेंट खे ऐं वज़ीर आज़म खे लाहे जेको आहे इक़्तिदार ते कब्ज़ो कयो हुयो ऐं यूनिफॉर्म में वेही जेके ऐलान कया हुआ उहे अॼु बि तव्हां ॿुधा हूंदा मुख़्तलिफ़ रिपोर्ट्स में। धरती TV बि उन ते काफ़ी रिपोर्टिंग कई आहे अॼु उन दौर जे हवाले सां, उनजे अहसासनि पंहिंजो उनजे नुक़साननि जे हवाले सां। त अॼु जॾहिं ॻाल्हि कजे थी 12 अक्टूबर 1999 जी, उन वक़्तु असांखे शहीद बेनज़ीर भुट्टो साहिबा जो कातिल जेको आहे उन जो चहिरो नज़र अचे थो, शहीद अकबर बुगटी जो कातिल नज़र अचे थो पियो। ऐं अॼु असां जॾहिं 12 अक्टूबर ते ॻाल्हि कयूं था पिया त मुल्क जे अंदरि दहशतगर्दी, लाक़ानूनियत जो जेको सहरो आहे, 12 मई जे जेको आहे पंहिंजो शहीदनि जो जेको आहे चहिरा नज़र अचनि पिया। उन असांखे अॼु ताहिर प्लाज़ा में वकीलनि खे साड़ण वारनि जा चहिरा नज़र अचनि पिया। असांखे अॼु जेको आहे बल्दिया फैक्ट्री जे अंदरि जेको आहे भोलनि ऐं भालनि जेको आहे जंहिं नमूने सां असांजे मासूम मज़दूरनि खे साड़ियो, उन्हनि खे उहा ताक़त बख़्शींदड़ बि इहो परवेज़ मुशर्रफ आमिर हुयो। इहा सॼी जेका वार्ता आहे कराची जेका भोगी आहे इन्हनि 8 सालनि में, उनजो ज़िम्मेवार परवेज़ मुशर्रफ हुयो। तंहिंजे करे अॼु 12 अक्टूबर आहे, यकीनी तौर ते सोग जो ॾींहुं आहे, छाकाणि त 12 अक्टूबर खां पोइ जेसिताईं वरी पीपल्स पार्टी जी हुकूमत 2008 में न आई, इहो सॼो दौरु परवेज़ मुशर्रफ हिन मुल्क जे कुंड में राताहा मचाए छॾिया ऐं हर गली, हर घिटी में खून ऐं नफ़रत जे जेका आहे पंहिंजो बाह खे शोला ॾिना। ऐं उहो माण्हू जेको आहे पंहिंजे उन गंदी ज़हनियत जे करे अॼु मुल्क में अची बि नथो सघे ऐं शायदि उनखे मुल्क जी मिटी बि नसीब न थिए। वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी जी गुफ़्तगू अॻिते वधाईंदासीं।